नमस्कार भाई मैंने जय जगन्नाथ। आउ एबे सकाळ 6टा बाजची आउ मु एबे जाउची चंदन पाखु चंदन पाखर पहुँचला पर आम जीव गोटे गाँ एरिया को आउ आज टोटाल वीडियोटा हम पूरा गाँव व्यू के नहीं एक्चुअली भाई मैंने सत कथा कहबी मु भी मैंने जानी मु कौ एरिया को जाऊँ आउ चंदन मत काली रात मैंने फोन करता आमर हठात प्लान है गोटे गाँ एरिया को जावाक आउ चंदन कहला जे से गाँव में भल सीनेरी अच्छी आउ सेठी गले भल वीडियो शूट हो पार भल फोटो शूट हो पार से जावा कथा आउ एठी ड्रोन शॉट नवा चलो एबे जीवा देखिवा पोकामूल जगतसिंहपुर है ब्रिज को छाड़ी जगतसिंहपुर एटा हूँ कटक से जगतसिंहपुर ब्रिज एपटा हूँ कटक सेपटा जगतसिंहपुर चलो जाओ जोड़ी ड्रोन उड़ेगा ड्रोन उड़े ए ब्रिज पाखर ये फोटो उठा
पूरा ए जो हमर नईटा जो दी भांग होईची पूरा जो पूरा से मेन जगहटा से जगहटा को हमें जीवा को चाहूछु बाट को पटे पूरा एपटे जाई पूरा शेष मुंडू जी से जो गछटा देखाउ हां पल्ला पल्ला हां ठीक है भाई हमें होचु वीडियो बनाई कि टीवी रे छाड़िया लोक हमर सब यूट्यूब से आम सब शूटिंग वाला ये रास्ता अच्छी तो एपटे हाँ हाँ रास्ता अच्छी एबे आम आसी पहुँचीचु पोकामूल अरे देवी नदी जो दुई भांग होची देवी नदी ये समुद्र में मिशी आम ए से जगार आसी पहुँचीचु ये जगार सुंदरता आम देखुचु विस्तीर्ण टापू बाली टापू आम से पूरा ये माने ऑफरोडिंग ऑफरोडिंग चली पूरा टिके टिके घास सहित बाली भूमि पता मजा आसीगला भाई आने एटा कार गोटे घेरी अच्छी फूल गछ लगे डाली डाली फसल सजना शाग फसल तलटा बाजिला ना गोटे बाड़ीटे फाटी बाजिला ये कौन परिया परिया चाष ना हाँ ये परिया चाष डब्बा रखते तो हाँ ए जगह कोया लगुच कहलु भाई माने देखुछ तो आमे को बाट दे आछे पूरा मजा आसीगला माने छोट रास्ता दे पूरा दी साइड पूरा एमती चाष जमी नई देखा एपटे आगे गोटे नई गाड़ी जीव तो जीव गाड़ी जीव 100 जीव साला कंटा मटा थिले गाड़ी जीव माई आना कियारी दादा एटा उठे दो मजा लगे आ गाड़ी जीवनी मजा आ गया Oh my god. आम ये गाड़ी रखिलु गाड़ी रखिकी पूरा से बाटे पूरा चलिक जा पड़ो से नदी पाक जा देखिए सेपटे कौन व्यू